जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत है। संगवारी हो, आज के सुबह मोर मामा के घर में नवापारा में सब अपन अपन काम में लगे हे, काबर कि आज हमन जाने वाला हन, हमन जाने वाला हन कुरुद। मामी मन अउ कोई गांव जाने वाला है, छोटे मामी मन अउ कोई गांव जाने वाला है, सब कोई अलग अलग गांव जाने वाला हन। एकर से पहले आप मन ह जो मोर शूटिंग वाला वीडियो देखे हो, वो आप मन ला कैसे लगिस हेवे, ओला कमेंट में ज़रूर बताहू मोला। वो हमर आने वाला जो फिल्म है सिंदूर, ओकर शूटिंग वाला वीडियो हरे। शूटिंग चलत हे वहाँ लवन में, अहिल्दा गांव में, तो ओकरे वीडियो हरे ओहा। तो आप मन ला कैसे लगिस ओहा, कमेंट में ज़रूर बताहू। संगवारी हो, मैं आप मन ला मेला के भी वीडियो दिखाहूँ। अभी हमन मेला भी जाबो, आज नहीं जान, कोई दूसरा दिन जाबो मेला। तो मेला के भी वीडियो देखे ला मिलही। राजिम मेला बहुत जबरदस्त। तो मैं पहली से आप मन ला बता देता हूँ कि मैं राजिम मेला आए हूँ। तो अगर कोई मोर सब्सक्राइबर होही, मोर जो पहचानत होहू, वो मन जरूर आहू मिले बर, ठीक है ना। अब ओतका बड़ मेला में पता नहीं मिल पाबो कि नहीं मिल पाबो, अगर इत्तेफाक से मिल गए तो बहुत अच्छी बात है, और नहीं मिलबो तो फिर तो कुछ नहीं बोल सकन। तो चलो फिर, ये देखो प्लास्टिक डिब्बा के कितना बढ़िया उपयोग। ये कलाकारी हरे मोर मामा के। रानी ल देखो, अपन मइके मा काम करत हे, पोछा लगावत हे। कैसे लगत तोला पोछा लगा के इतना दिन बाद? रोज लगात हूँ, इतना दिन बाद का अपन मइके में, सॉरी। मइके में? यहाँ भी एकला मैं हमेशा लगात हूँ, जब भी आते हूँ लगात हूँ। पहले भी लगात रही। पहले सो सो के लगावत थे, जैसे अब डंडा वाला में पोछथे। अभी वाला ठीक लगथे ना मोला। कपड़ा वीडियो बना रही हूँ। पेश है स्पेशल भाभी के हाथ के पोहा। वेजिटेबल पोहा। हाँ, वेजिटेबल पोहा। ये हरे पोहा और ये सब वेजिटेबल, ये सब मिक्स होही अभी। अब देखो, ये मिक्स होवत हे सब, गाजर और खीरा और धनिया है ना। काकर काकर घर में ये वाला टेक्निक से बनथे पोहा, कमेंट में बताहू। मैं तो पहली बार ही खाने वाला हूँ। जब डलता है ना, ज्यादा वो लगता है। और का फोन था? पोहा धुल चुके हैं। पोहा भी डल चुके हैं, अब एला मिक्स करना है बस। ये डल गया अब नमक। तिल, तिल बाल के लिए खाते हैं। बनत हे, थोड़ा से और देर लगही। पानी डाले हूँ मैं तो थोड़ा से ओला सूखा होए में टाइम लगही। भाभी गए हे अभी छत में, अचार जो है ओला छत में रखे जाही, ओकर बाद आप मन ला दिखाहूँ पोहा। बहुत ही यूनिक तरीका से, मैं पहली बार ऐसी बनाते हुए देखे हूँ, पहली बार खाने भी वाला हूँ ऐसी वाला पोहा। और ये नाश्ता पोहा। उसको बनाने में ना टाइम लगता है और उसका ना रंग भी नहीं आता। चल मामी, पी के बता कैसे लागत हे। ये कितने तरह का बोला था? कितने लोग हैं हम? गरमा गरम पोहा। भाभी के हाथ के स्पेशल चाय और स्पेशल पोहा। मतलब मोर पास है, लेकिन मोर लोगों में जान नहीं भाते का। ये भाभी भी पोहा खात हे, ये रेशमा है, ये रानी है, मामी है, वैशाली है, वैशाली। नाश्ता पानी हो गए सबके। अब मैं जात हूँ नहाए बर, और ओकर बाद तैयार हूँ। तब तक भाभी भी तैयार हो जाही, ओकर बाद मैं आप मन ला भाभी से मिलवाहूँ, ठीक है? तब मैं तैयार हो चुके हूँ गाँव जाए बर। अभी हमन कुरुद जाने वाला हूँ, मैं बताए रहे हूँ ना। तो भैया और भाभी दोनों कोई तैयार हो चुके हैं। चलो मैं आप मन ला दिखात हूँ। आ जाओ भैया के घर, भैया के रूम, सॉरी। एती रानी तैयार, मतलब तैयार हो चुके हूँ, बस इयररिंग ला चेंज करत हूँ। कि भाभी बोलिस कि तोर में बड़े अच्छा दिखथे, तो बड़े पहिन, तो मैं छोटे से बड़े पहिनत हूँ। हाँ। संगवारी हो, भाभी जो है वो जाए बर तय पूरा रेडी हो गए, स्कार्फ बांध चुके हैं। तो स्कार्फ बांधे में का दिखाहूँ मैं, हाँ। तो चलो सीधा कुरुद में मिलथन, और वहीं मैं आप मन ला भाभी से भी मिलवाहूँ, ओला दिखाहूँ। भाभी बोलिस कि वहीं चलो, वहीं बना लेना वीडियो, ऐसे करके। तो चलो फिर वहीं मिलवाहूँ, है ना। तो वीडियो में बने रहो, मिलथन आगे। हाँ, हमारे घर के सबसे छोटे भाई बिट्टू, देखो इसने हाँसत रहिथे, गिच गिच। देखो ये हरे मोर सबसे बड़े वाले मामी मामा। बेर के अचार कैसे लगथे, टेस्ट कर यार। अंदर बेर है, खाओगे? मीठा मीठा सा, खट्टा वाला भी है। खाओगे? अंदर में है कच्चा वाला। बढ़िया है। सब तैयार हो गए गाँव जाए बर। भैया। दामी ही बस नहीं बनात है, ऐसे लगी ये भी, ये भी, ये भी, ये भी, हम दोनों रहेंगे वीडियो में, मतलब। बाबू। भले हमारा चैनल ना हो, लेकिन हर चैनल में हम ही हो। देखो, निकल गए हन हमन हा गाँव जाए बर। और सीजी के पारस, मतलब भैया और भाभी दोनों कोई हमन बाइक में ही, हमन हा बस में जाबो अलग से। काली माता के मंदिर और ये साइड दुर्गा माता के मंदिर है। राजरानी जीजी भी अपना देखो। ये देखो, बस छूट चुके हैं, बस नहीं मिलत है तो कामा बैठ के जात हन हमन हा। बहुत ज्यादा पब्लिक ला भर दे हवे कुछ कुछ के जानवर मन से। जानवर। अपने आप को जाके बोलती हूँ। आवाज सुना। चलो फिर। बोलो काली माता की जय। तो चलो संगवारी हो, उहे जाके मिलहां मैं हा, रास्ता वीडियो बनाए के हालत में नहीं हों मैं। चुप नहीं आता हूँ। वो भूख लग रहा है। हमन पहुंच चुके हैं। चुके हूँ मैं, हाँ, देखो। ये देखो लइकोरी ला। अरे पागल। हाँ, तो हमन कुरुद पहुंच चुके हन। यही रास्ता में हन, गली में। अभी घर जावत हन। मैं तो पहली बार आए हूँ एकर मन साथ, रानी के और रेशमा के ममा गाँव हरे। मैं पहली बार आत हूँ घूमे बर, आए रहे हो तो साथ में। चलो देखते हैं फिर। नहीं, मैं नहीं आए हूँ, पहली बार हरे। तो चलो फिर, मैं पहली बार कुरुद आए हूँ तो देख लेथन, घूम लेथन कैसे है नज़ारा। हमन पहुंच चुके हैं छट्ठी वाले घर में और मिलो भाभी से। घर में तो नहीं मिला पाए रहे हो, उसका बांडा लेने से। क्या खा रहे हो? छट्ठी वाला प्रसाद, प्रसाद। ये देखो, ये मन सेम कॉपी करे हैं एक दूसरे की, ट्विंस है दोनों के दोनों। साक्षी। हाँ, हम दोनों का कपड़ा सेम सेम है, बहुत खुशकिस्मत वाले हम लोग। तो अभी यहाँ पे खाना पीना खाए बर आए हन हमन हा छत में। ये देखो आर्या परोस रही है। खाना चालू। अपन आवाज में बोलना। चलो, आप पहले बोलो। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप मन इतना ज्यादा कमेंट करत रहे हो मोला कि अपन भाभी के साथ वीडियो बनाओ, भाभी के साथ वीडियो बनाओ, तो फाइनली देखो मोर प्यारी सी भाभी ला। और भाभी आप मन से कुछ कहना चाहत हे, चलो भाभी बोलो। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। भाभी यही बोलथे बस। ठीक है संगवारी हो, अभी तो मैं बहुत दिन तक रुकने वाला हूँ, भाभी के हाथ के खाना खाऊँ रोज। बिल्कुल। है ना? तो भाभी से तो और भी वीडियो बनाहूँ भाभी के साथ में, तो बहुत सारा वीडियो देखे ला मिली आप मन। तो चलो फिर अभी के लिए बस इतना ही। बाय बाय। थोड़ा गुस्से में। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा क्या? फायर है, फायर। नाम सुन के। चा। पुष्पा नाम सुन के कहे भैया मोंगरा फूल समझेस का? हमन हा गुलाब फूल, गुलाब फूल नहीं रे। आगी। का बोलत रहे? फर्रत हे ते फूल ला। फूल वाला फूल बोलो ना, खोखमा फूल हरे ना मन। खोखमा नहीं, खोखमा फूल दरिया के बीच बेलाथन। हाँ। बाजू के चुनचुनिया भाजी भी। आज बे कुछ भी। ये बढ़िया किया है। वो गाना देखते। सुनो रानी के डायलॉग। स्टार्ट। पुष्पा नाम सुन के बेसरम फूल समझे क्या? पुष्पा नाम सुन के क्या? हाँ, कमल फूल है अपन। दरिया के बीचों बीच में रहता है, निकालना आसान नहीं है। पुष्पा नाम छूना भी आसान नहीं है। जीजू समझाए क्या? पुष्पा नाम सुन के इनके पति दरिया में उतरना मुश्किल है, नामुमकिन है। सुन, पुष्पा नाम सुन के इनके हस्बैंड समझे थे क्या? पुष्पराज है अब। इधर मयारू हरे हो। स्टार्ट। पुष्पा नाम सुन के एकर पति समझे रहेस का? जीजू हरे हमार। ये औरत, लइका रोवाने वाली औरत, ये सबके लइका मन ला रोवाथे, अपन लइका मन ला एकर से बचा के रखू संगवारी हो। ए, ए, मत छोड़ मेरे, गिर जियो पानी में रे। हाँ, सबके लइका मन ला रोवाथे, हाँ। छट्ठी के स्पेशल काके चाय। मैं ज्यादा चाय नहीं पीऊँ, फिर भी ये काके चाय हरे त पी लेथों। ऐसे लगत हे कि ये हा पौवा हरे। दारू। चीयर्स कर। चीयर्स। दारू पियथन हमन। आओ आप मन भी पिए बर हमर मन साथ। अउ कौन कौन राजिम मेला वाला हरे, मतलब राजिम के हरे, ओमन कमेंट करो और जल्दी से बताओ कि कौन कौन मेला जाना चाहते हो, काबर कि हमन परसों मेला जात हन। हाँ, तो वहीं आहू सब झन, मजा आही। सब परसों मेला आहू, छोटे बड़े सब, ठीक है। मैं चाय पियों नहीं, पर ये कुछ अलग चाय हरे ना, ये देखो छट्टी वाला, तो येला पी लेथों, अच्छा लगथे। तो संगवारी हो, छट्टी खतम होगे और कितना मजा आइस हे डांस करे में, बहुत ज्यादा मजा आइस हे। तो मैं वीडियो यहीं तक रखत हों, एंड करत हों, यहीं पे खतम करत हों, क्योंकि अब तो और कुछ नहीं होने वाला, घर ही जाबो बस। तो मोर वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। अउ नेक्स्ट व्लॉग देखना है और भी अच्छा अच्छा मेला वाला व्लॉग देखना है तो चैनल ला सब्सक्राइब करके रख लो और बेल आइकन ला प्रेस कर दो, ठीक है ना। तो संगवारी हो, अभी के लिए इतना ही। वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू और शेयर कर दू। तो चलो बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।